presented by Dhadkan Music. रेड जोन में बॉयल पहुंच दिल्ली टाउन। रेड जोन में बॉयल पहुंच दिल्ली टाउन। 17 मई तक लागल भाई रे लॉकडाउन। 17 मई तक बढ़ल भाई रे लॉकडाउन। रिकॉर्डिंग स्टूडियो लाल बेटिया। पीएम सीएम कैसे छोड़ी देश के ऐसन हाल में। फैलल बा ऐसन बेमारी तनिको अब तो नइखे संभाल में। हे भाई अरे तू बताओ पीएम सीएम कैसे छोड़ी देश के ऐसन हाल में। फैलल बा ऐसन बेमारी तनिको अब तो नइखे संभाल में। गृह मंत्री डाले फैसला पहले अंडरग्राउंड। गृह मंत्री डाले फैसला पहले अंडरग्राउंड। 17 मई तक लागल भाई रे लॉकडाउन। 17 मई तक बढ़ल भाई रे लॉकडाउन। बहरी नयाबो देश बचाबो बतिया के कोड सम्मान हो। हमनी के रक्षा में कितना डॉक्टर पुलिस के चले गई जान हो। अरे भाई अरे तनी समझ जाओ बहरी नयाबो देश बचाबो बतिया के कोड सम्मान हो। हमनी के रक्षा में कितना पुलिस डॉक्टर के चले गई जान हो। गोलू गावी कहे विवेक भइल बा। गोलू गावी कहे विवेक भइल बा। 17 मई तक बढ़ल भाई रे लॉकडाउन। 17 मई तक बढ़ल भाई रे लॉकडाउन।